अगर आप चाहते हैं कि तारक फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। रिकॉर्डिंग बाय वॉइस रिकॉर्ड्स। लेटर नहीं बुझले में डरू तो देखी के हमारा के हौसले दे देना लेटर नहीं बुझले में डरू तो देखी के हमारा के हौसले कैसे कहब हम दिलावा के बतिया लागेला कोई गो से फसेले कैसे कहब हम दिलावा के बतिया लागेला कोई गो से फसेले लागेला कोई गो से फसेले Mixed by Lakshman कैसे Lakshmi. कहब हम दिलावा के बतिया दिलावा के बतिया लागेला कोई गो से फसेले हमरा से कुछ नहीं बोले हो दिलवा के बात नहीं खोले हो प्यार करे नी हम ओ पे मरे नी हम ओकरे पामने खाली डोले हो ओकरे पामने खाली डोले हो हमरा से कुछ नहीं बोले हो दिलवा के बात नहीं खोले हो प्यार करे नी हम ओ पे मरे नी हम ओकरे पामने खाली डोले हो पानी लाचार जाने का कहलिया रे उ तो दिल में हमारा बसेले कैसे कहब हम दिलावा के बतिया लागेला कोई गो से फसेले कैसे कहब हम दिलावा के बतिया लागेला कोई गो से फसेले लागेला कोई गो से फसेले सुनाए जानू प्यार भइल बाटे तोरे बदिली हमार गइल बाटे एहो करे जा दिलवा तू ले जा लवला लेटर हमार धइल बाटे लवला लेटर हमार धइल बाटे हो सुनाए जानू प्यार भइल बाटे तोरे बदिली हमार गइल बाटे